भोजपुरी के असली मतलब का होला का रउआ के पता बा। नमस्कार, हमार नाम नेहा है। रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताएम भोजपुरी के मतलब जौन बा आखिर होला का। भोजपुरी भाषा बहुत निक बा। जब केहू कहेला कि का हो मर्दे का हाल बा त दिल बाग बाग हो जाला। एमे मिठासी इतना बा कि मत पूछी। बता दी भोजपुरी के संबंध भोजपुर से बा और यही से एकरा के भोजपुर के निवासी कहल जाला। यही तरह समझी जे भोजपुरी बोलेला वो भोजपुरी जानेला। अब रउआ के मन में एगो सवाल जरूरी आवत होगी कि आखिर भोजपुरी काहे इतना लोकप्रिय बा। बता दी कि भोजपुरी में कुछ बोलला पे निक लागेला। भोजपुरी के बात अलगा बा। खैर, भोजपुरी सिनेमा के फिल्म लोग आज भी देखल पसंद करेला। एगो जमाना रहे जब भोजपुरी फिल्मन खातिर सिनेमा घरन में लोगन के भीड़ टूटत रहे, लेकिन गाना में अश्लीलता की वजह से थोड़ा एकर क्रेज जरूर गिरल बा। ए वीडियो के अंत में बस इहे कहेगा बा कि भोजपुरी भाषा के अंदाज और जौन मजा बा कुछ अलगे बा। जौन प्यार, अपनापन आ मिठास भोजपुरी में बा वही के शब्दन में बयान कईल बहुत मुश्किल बा। एगो अपनापन बा ए बोली में जौन सुन के दिल खुश कर देला। यही खातिर भोजपुरी लोगन के दिल में खास जगह बनैले बा। त रउआ भी भोजपुरी के अपना दिल से अपनाई आ ए माटी के गौरव